पाण सिंध खे दरपेश मसइलनि मुसीबतुनि मुश्किलातुनि ऐं चैलेंजिस ते ॻाल्हाईंदा रहिया आहियूं। उन्हनि खे हिकु हंधि गॾु करे चइजे त ईअं नज़र ईंदो या चई सघिबो त असां बहसत सिंधी पंहिंजे क़ौमी बका जी जंग विड़ी रहिया आहियूं, पंहिंजे वजूद जी जंग विड़ी रहिया आहियूं। ऐं जॾहिं जंग विड़बी आहे उन में ॿियनि सां गॾु ॿ ॻाल्हियूं ज़रूरी हूंदियूं आहिनि, अहम हूंदियूं आहिनि। हिकिड़ो दुश्मन जे ताक़त जो सही अंदाज़ो, ॿियो पंहिंजी अंदरूनी सिफ़बंदी सही हुजणु। जेकॾहिं पंहिंजी सिफ़बंदी नाहे कंहिं फ़ौज जी दुरुस्त त उहा जंग न खटी सघंदी, केॾी बि उन वटि ताक़त हुजे। ऐं पंहिंजी अंदरी सूरत हाल तॾहिं असां सही करे सघंदासीं जॾहिं असां पंहिंजो बहसत क़ौम तनक़ीदी जाइज़ो वठंदासीं। ॾिसो, जेकॾहिं असां गुज़िरियल 20, 25, 30 साल जी सिंध जी सूरत हाल ते नज़र विझूं त सिंध मुसलसल जिदोजहद में आहे। कराचीअ खां कश्मीर तोणी मुख़्तलिफ़ मसइलनि ते, मुख़्तलिफ़ हंधनि ते, मुख़्तलिफ़ प्लेटफार्मनि तां जिदोजहद हले थी पई। एहतजाज, बुख हड़तालूं, मुज़ाहिरा, कॉन्फ्रेंसूं। असांजी सूरत हाल बहितर थियण जे बजाए अञा ख़राब थी थिए। इन जी माना त असां जिदोजहद त कयूं था पर उन में किथे न किथे कोताही आहे, का ख़ामी आहे, किथे असां ग़लती था कयूं। उहा तॾहिं असांखे ख़बर पवंदी जॾहिं असां पंहिंजो तनक़ीदी जाइज़ो वठंदासीं। इन करे ई कंहिं ॾाहे चयो आहे त ग़ैर तनक़ीदी रवैयो मौत जी अलामत हूंदो आहे। छाकाणि त जॾहिं ग़ैर तनक़ीदी रवैयो हूंदो असांखे पंहिंजे कोताहियुनि ग़लतियुनि जी ख़बर ई न पवंदी, ऐं जॾहिं ग़लतियुनि जी ख़बर न पवंदी त उन्हनि जी दुरुस्ती बि न थींदी। ऐं पोइ उहे ग़लतियूं माण्हू दोहिराईंदो वेंदो। ऐं ईअं बि न आहे त हर तनक़ीद कंदड़ असांजो दुश्मन हूंदो ऐं हर तारीफ़ कंदड़ असांजो दोस्त हूंदो आहे। तारीफ़ कंदड़ बि असांजा दुश्मन हूंदा आहिनि ऐं तनक़ीद कंदड़ असांजा दोस्त हूंदा आहिनि, जेको असांखे सही सूरत हाल ॿुधाए थो। त उहो जॾहिं असां पंहिंजियूं ग़लतियूं दुरुस्त कंदासीं तॾहिं असां अॻिते वधी सघंदासीं। ऐं पोइ जेकॾहिं तनक़ीद खां जेको माण्हू डिॼंदो आहे, माण्हू को पार्टी, को क़ौम, को मुल्क जो तनक़ीद खां डिॼंदो आहे, पोइ उहो साज़िश थ्योरीअ में पनाह वठंदो आहे। हिकिड़ा ख़तरनाक रुझान अहिड़ियुनि सूरतुनि में उभरंदा आहिनि। हिकिड़ो साज़िश थ्योरी, ॿियो मज़लूमियत ज़ाहिर करणु, कंस्पायरेसी थ्योरी ऐं विक्टिमहुड जंहिंखे अंग्रेज़ीअ में चइबो आहे। पोइ उहो चवंदो जेका बि नाकामी थींदी उहो चवंदो इहा मुंहिंजे ख़िलाफ़ु साज़िश थी, दुश्मन मुंहिंजे ख़िलाफ़ु साज़िश थो करे। दुश्मन जेको थियो उहो त दुश्मन आहे न, हुनखे साज़िश करण जी कहिड़ी ज़रूरत आहे। उहो त दुश्मन आहे, उहो असांखे ख़तमु करणु चाहे थो, उहो असांखे मारणु चाहे थो, उहो असांजा हक़ ख़तमु करणु खसणु चाहे थो। जीअं हिन मुल्क जा हुक्मरान, पाकिस्तान जा हुक्मरान आहिनि, 70 सालनि खां वठी पहिरें ॾींहं खां उन्हनि इहो शुरू कयो आहे त असांजे ख़िलाफ़ु साज़िशूं थियूं थियनि। अॼु ॾींहं ताईं इहो आहे त असांजे ख़िलाफ़ु साज़िशूं थियूं थियनि। फलाणो मुल्क साज़िश थो करे। पोइ पंहिंजे मुल्क में जेके उहे माण्हू रहनि था, जेके हक़ घुरनि था या जेके सूरत हाल जो तनक़ीदी जाइज़ो पेश कनि था, ग़लतियूं ॿुधाइनि था, उन्हनि सभिनि जे लाइ चइबो इहे साज़िश था कनि, इहे मुल्क जे ख़िलाफ़ु साज़िश था कनि, इहे असांजे ख़िलाफ़ु साज़िश था कनि।
नतीजो इहो आहे त इहो मुल्क ग़लतियुनि ते ग़लतियूं दोहिराईंदो थिए। हाणे जंहिं सूरत हाल ते पहुतो आहे, वञी उन ते असां तफ़सील सां नथा ॻाल्हायूं त कीअं फाथो आहे अची। ईअं ई दुनिया जो ताक़तवर तरीन मुल्क अमेरिका बहादुर आहे, उहो कॾहिं उनखे जॾाकू हुन इम्पीरियल पावर जी शिकिल इख़्तियार कई आहे ॿी आलमगीर जंग जे ख़ात्मे खां पोइ, त उनखे शिकस्तूं घणियूं आयूं आहिनि, फतहूं उन जूं घटि थियूं आहिनि, अक्सर उन जूं पॉलिसियूं नाकाम बि आहिनि। ऐं उन नाकामनि मथां नाकामनि जो कारण इहो आहे त कॾहिं बि पंहिंजी ग़लती न मञंदा आहिनि। चवंदा आहिनि असांजे ख़िलाफ़ु साज़िश थी। वियतनाम उन्हनि खे शिकस्त आई, चई सोवियत यूनियन असांजे ख़िलाफ़ु साज़िश कई, पोइ उनजे ख़िलाफ़ु सॼी पंहिंजी ताक़त लॻायूं, सोवियत यूनियन खे टोड़ियूं। अफ़गानिस्तान में शिकस्त आहिनि, हाणे चवंदा पाकिस्तान असांजे ख़िलाफ़ु साज़िश कई। त ईअं उहे जेके न मञींदा आहिनि, उहे साज़िश थ्योरीअ में पनाह वठंदा आहिनि ऐं पोइ उहे ग़लतियुनि ते ग़लती कंदा वेंदा आहिनि। अहिड़ी तरह सां ॿियो जेको मज़लूमियत ज़ाहिर करण वारी ॻाल्हि आहे या विक्टिमहुड जंहिंखे चइजे, त हर वक़्तु पाण खे मज़लूम करे पेश कजे, मूंसां कर आहे, मूंसां नाहक आहे, ॾिसो मूंसां फलाणो हीअं थो करे, मूंसां हुकुमरान हीअं था कनि। हीअ हुकुमरान आहिनि जिन जे ख़िलाफ़ु असां वजूदी जंग था विढ़ूं, त उहे ॿियो छा कंदा? जॾहिं उन्हनि असांजे वजूद खे ख़तमु करणु था चाहिनि त उनखां वधीक ॿी कहिड़ी ॻाल्हि थींदी? ऐं उन्हनि जे आॾो जॾहिं असां पाण खे मज़लूम करे हर वक़्तु पेश कयूं था, त माना असां पंहिंजियूं कमज़ोरियूं ज़ाहिर था कयूं उन्हनि जे आॾो, त असां कमज़ोर आहियूं। ऐं पोइ मज़लूमियत ते हद खां वधीक ज़ोर ॾियण वारो माण्हू या उहा धुर क़ौम पोइ वञी रिआयतुनि ते पहुचंदी आहे, त हुकुमराननि खां पोइ रिआयत असां हेॾा मज़लूम आहियूं, असां हेॾा मजबूर आहियूं, असां ते कुझु न कुझु रहम कयो, असांखे कुझु त हक़ ॾियो, असांखे कुझु त भला रिआयतूं त ॾियो। त असांखे फ़ैसिलो करिणो आहे त असां हिकिड़ी बावकार क़ौम वारा हक़ वठण लाइ असां जिदोजहद था कयूं या हुकुमराननि खां कुझु रिआयतूं था वठूं। हक़नि वारी बावकार क़ौम वारी जेका आहे उहा पंहिंजा हक़ जताईंदी आहे, हीअ मुंहिंजा हक़ आहिनि, इहो मुंहिंजो फितरी हक़ आहे, इहो मूंखे मिलणु घुरिजे। ऐं उनजे लाइ उहा जाखोड़ कंदी आहे, जिदोजहद कंदी आहे उनजे लाइ, उहो रस्तो उनखे जिदोजहद ॾे वठी वेंदो आहे। ऐं पोइ हिकिड़े मरहले ते अची हुकुमराननि सां मुज़ाकरात बि थींदा आहिनि, पर जेको बावकार क़ौम वारो रस्तो आहे, हक़नि जी जिदोजहद वारो रस्तो आहे, उहो बराबरि धुर तौरु तव्हांखे वञी ॿी धुर जे आॾो विहारींदो। पर जेको मज़लूमियत वारो तरीक़ो आहे, पाण खे मज़लूम, मिसकीन, मारियल, अबोज उहो पेश कबो, त उहो हुकुमराननि जे आॾो दरख़्वास्तूं खणी वञण ते असांखे पहुचाईंदो वञी। ऐं पोइ ईअं ॾिठो आहे असां त असां हुकुमराननि जे आॾो दरख़्वास्तूं खणी वेंदा आहियूं ऐं वरी ग़लती अञा ॿी कंदा आहियूं। इहो सभु उनजो ई नतीजो हूंदो आहे ग़ैर तनक़ीदे रवैये जो। ग़लती ॿी कंदा आहियूं त हुकुमराननि जे आॾो दरख़्वास्त खणी वञण खे असां सियासी मुज़ाकरात सम्झंदा आहियूं। पोइ असां मिसाल ॾींदा आहियूं त वियतनामनि बि अमेरिका सां मुज़ाकरात कया, तालिबान बि ताज़ो अमेरिका सां मुज़ाकरात कया। धुर थी मुज़ाकरात करणु ऐं मज़लूम थी दरख़्वास्त खणी वञण में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। धुर थी वञणु माना बराबरी हैसियत में, उहे ॿी धुर इहो तस्लीम कंदी त हा हीअ बराबरि धुर आहे। ऐं पोइ कंहिं न्यूट्रल प्लेस ते उन्हनि जे में ॻाल्हियूं थींदियूं आहिनि। जीअं अमेरिका ऐं वियतनाम में पेरिस में ॻाल्हियूं थियूं, अमेरिका ऐं तालिबान में कतर में वञी ॻाल्हियूं थियूं, ऐं उनजी एजेंडा मुक़ररु थींदी आहे, कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते ॻाल्हाइबो। पहिरीं उहा तइ थींदी आहे, पोइ उन ते वेही बराबरीअ जी हैसियत में ॻाल्हाइबो आहे। मुंहिंजो हे मौक़फ़ आहे, मुंहिंजा हे हक़ आहिनि, हू चवंदो हीअ आहे, पोइ उन में केतिरी हिकु ॿिए ॾे वठि थी कजे।
जॾहिं त हुकुमराननि खे पाण खे धुर मञाइण खां बग़ैर उन्हनि जे आॾो पाण खे मज़लूम खणी वञणु, उनजो नतीजो इहो थींदो आहे त हू हुकुमरान चंद रिआयतूं ॾींदा आहिनि। सो अॼु जी मुख्य ॻाल्हि इहा आहे, इन ते तफ़सील में असां पोइ मौक़ो मिलियो त ॻाल्हाईंदासीं त किथे किथे असां ग़लतियूं कयूं था, किथे किथे असां मूं खां कोताहियूं थियूं आहिनि, उन ते डिबेट थींदी। उन जो को हिकिड़ो माण्हू मूं जहिड़ो उहो नथो ॿुधाए सघे। उहो इन सां थींदो जॾहिं असां पंहिंजो ख़ुदि तनक़ीदी बहसियत फ़र्द, बहसियत का पार्टी, बहसियत क़ौम, जॾहिं असां ख़ुदि तनक़ीदी जाइज़ो वठणु लॻंदासीं तॾहिं उहे असांखे पंहिंजूं मुसबित शयूं, पंहिंजूं मनफ़ी शयूं, पंहिंजूं कामयाबियूं, पंहिंजूं कोताहियूं नज़र ईंदियूं। त पोइ कामयाबियुनि खे, दुरुस्त ॻाल्हियुनि खे वधीक ताक़तवर बणाइबो, जेके कोताहियूं हूंदियूं, कमज़ोरियूं हूंदियूं, जेके ग़लतियूं हूंदियूं, उन्हनि खे दुरुस्त कबो। इहो हिकिड़ो मुसलसल अमल आहे। बक़ा जी जंग में उहे दुरुस्तियूं कबियूं वञिबियूं ऐं पंहिंजी जिदोजहद खे अॻिते वधाइबो वञिबो। त अॼु पाण इते ई ॻाल्हि खे इन उसूल ते पूरो कयूं था त सिंध जी जेको क़ौमी जिदोजहद आहे, जितां शुरू कई ॻाल्हि असां, त जीअं अॻु में बि चयो आहे त पाकिस्तान में जेको 47 खां सिंध जी तारीख़ आहे, उहा ॾुखनि सूरनि जी कहाणी आहे। त इहो सभु कुझु इतिफ़ाक़िया नथो थिए, इहो हिननि हुकुमरान जे मनसूबा बंदियुनि सां आहे। उन जो जवाबु असांखे बहसियत क़ौम ॾियणो आहे ऐं उहो असां जॾहिं पंहिंजे क़ौम जे अंदरि इहो पंहिंजी अंदरुनी सिर्फ़ु काफ़ी असां ॻाल्हायो आहे, जेके ॿाहिरियां असां ते हमला थियनि था, ॿाहिरियूं जेके कुवतूं आहिनि, ॿाहिरियां जेके अंसर असांजे ख़िलाफ़ु कमु था कनि, उन ते बि गुफ़्तगू बि थींदी, जिदोजहद बि हलंदी, पर असांखे पंहिंजो अंदरुनी जाइज़ो बि वठिणो पवंदो। जीअं ॾाहनि जो चवणु आहे त ॿाहिरीं जिदोजहद ऐं अंदरीं जिदोजहद इहे ॿई गॾोगॾु हलंदियूं आहिनि ऐं इन तरीक़े सां असां पंहिंजी इहा जेका मुसलसल जिदोजहद आहे इनखे फलदायक बि बणाए सघंदासीं। जिदोजहद कंदो रहणु, लॻो रहणु, इहा ॻाल्हि रुॻो काफ़ी न आहे, पर उनखे नतीजा खेसि बणाइजे। त अहिड़े तरीक़े सां असां पंहिंजे इन जिदोजहद खे फलदायक बणाए सघंदासीं। वधीक ईंदड़ दफ़े ॻाल्हाईंदासीं। महिरबानी।